हमर मन के सपना बस हवे बइला गाड़ी एक ठो बनाबो, अउ मैं चढ़ के घुमात रहूँ। आप मन के मया दुलार रही तो आगे बढ़बो जरूर, है कि नहीं? हाँ। नहीं तो कांधा ल धर डारबो। संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हों, एमन ह बात नहीं करे, बस इशारा इशारा में ये करथे एमन ह। हमला एक डौकी नहीं मिलत हे, कहाँ ले दू झन पागे, तिही बने मजा मारत हस। हेलो संगवारी हो, हमर दुर्गा भगत ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप मन ला स्वागत हे। और संगवारी हो, आज के वीडियो हे संगवारी हो किनो ब्लॉग, और हमर वीडियो में अब्बड़ अकन मतलब कमेंट आ रही संगवारी हो, तो मैं के कोनो कोनो कमेंट ला हमन हा पिक करके रखेन संगवारी हो, ओकर हमन जवाब देबो आज, है कि नहीं? हाँ। और पहली कमेंट देखथन संगवारी हो, रघुनाथ जगत हा कमेंट करे संगवारी हो, भाई अपन जिंदगी के कहानी भी बता, दो दो डौकी कैसे मिल गे। तो जल्द ही हमर मन के वीडियो आही संगवारी हो, मतलब पूरा स्टोरी कैसे मतलब दू झन डौकी राखेन, कैसे काय करेन, वो हमर वीडियो जल्द ही आही, है कि नहीं? हाँ। आप मन ला बताबो संगवारी हो। और दूसरे कमेंट तरफ बढ़थन संगवारी हो, घनश्याम साहू हा कमेंट करे संगवारी हो, अब बढ़िया हे भाई, भौजी मन दोनों बढ़िया हे। तो बढ़िया तो हे हमार, काय कहे, तुम्हार दोनों भौजी मन हा। और कैसे रही, बढ़िया नहीं रही तो। और दूसरे कमेंट तरफ बढ़थन संगवारी हो, दीपक हा कमेंट करे संगवारी हो, ओडिशा में कौन जिला के ये नहीं बताए भाई। तो संगवारी हो, मतलब वीडियो आ गे हे, आप मन जाके देखो, हमन हा मतलब कौन सा जिला के हरन और का हरन तेला मतलब बताए संगवारी हो। अब पूरा डिटेल तो नहीं बताए हन, मतलब गाँव वाँव वाला, लेकिन जिला कौन सा है तेला हमन बताए हन, जाके देख लूहू, है कि नहीं? हाँ। वीडियो अपलोड हावे। और लिखे संगवारी हो, मैं रायगढ़ जिला के पास के होथों, त मुलाकात हो जतिस। वीडियो मस्त बनात ह, जल्दी आगे बढ़िया। तो आप मन के मया दुलार रही तो आगे बढ़बो जरूर, है कि नहीं? हाँ। नहीं तो कांधा ल धर डारबो, आप मन के मया दुलार नहीं रही। और दूसरे कमेंट तरफ बढ़थन संगवारी हो, ताल सिंह हा कमेंट करे संगवारी हो, आपका वीडियो इतना वायरल हो कि आप कार में घूमो। तो संगवारी हो, हमन कार तो मतलब हमन के सपना नहीं है घूमे के, और हमार मतलब औकात नहीं है, काय कहते हैं, गाड़ी मोटर लेके, है कि नहीं? हाँ, और हमार सपना बस घर हमार मन के सपना बस हवे बइला गाड़ी एक ठो बनाबो, और मैं चढ़ के घुमात रहूँ। तो हमन कार के सपना नहीं देखन संगवारी हो, और हमन कार में मतलब घूमना नहीं चाहन, काबर कि हमन हा गरीब गुजारा आदमी हन, कमाथन त खाथन, नहीं तो बुटुर बुटुर देखत रहथन, है कि नहीं? हाँ। और लिखे संगवारी हो, बहुत हार्ड वर्क है भाई, सलाम है भाई आपको। तो वो तो है, है कि नहीं? हाँ। अतना मतलब काम वाम करथन, हार्ड वर्क काम हवे, ईटा उटी बनाई है, मतलब कतका मेहनत लागथे तेला हम मन जानथन संगवारी हो, है कि नहीं? हाँ। और बहुत कठिन काम है, ये तो है। और दूसरा कमेंट की तरफ बढ़थन संगवारी हो, संजोय पिया ब्लॉग की तरफ से मतलब कमेंट आए संगवारी हो, कौन सा फोन से वीडियो रिकॉर्ड करते हो? तो हमन हा मतलब पहली तो ये वाला हम करत रहेन वीवो, और अभी तो फिलहाल काय कहते नवा मोबाइल लेगे हन, तो काय कहते रियलमी 5G, Realme 5G मतलब लेगे हन संगवारी हो, ओमे मतलब वीडियो एडिटिंग करथों मैं हा। और पहली हमें करत रहेन पुराना वाला में, है कि नहीं? हाँ। और दूसरे कमेंट तरफ बढ़थन संगवारी हो, दीपक राणा कमेंट करे संगवारी हो, महूँ रखूँ दू झन, कोई होई त बताहू। तो काय कहते, दीपक राणा ला मैं कहना चाहूँ, दो झन डौकी के सपना मत देखबे, है कि नहीं? हाँ। नहीं तो कांधा ला धर डारबे, अतका मैं गारंटी देत हूँ, है कि नहीं? हाँ। तो ऐसे आप मन मतलब गलती नहीं करू, बस हमार वीडियो ला देखू, बस काय कहते हैं, एंजॉय करे बा, हंसी मजाक से ही हमन बनाथन, है कि नहीं? हाँ। और आप मन ऐसे मत करू। और दीपक राणा ला कहना चाहत हूँ कि ऐसे गलती करे के बिल्कुल ही सपना ही देखबे, सपना ही नहीं देखबे ना, मतलब कोशिश भी नहीं करबे, है कि नहीं? हाँ, दू झन रखे के, नहीं तो हमरे मन सही नहीं तो फिर कांदा ला खा के, काय कहते हैं, भजिया ला खा डारबे। और दूसरा कमेंट तरफ बढ़थन संगवारी हो, एकर नाव तो मतलब पढ़े नहीं जाना संगवारी हो, आप मन स्क्रीन में देख लूहू का लिखा है तो। और ये लिखे हे, ओ भाई, उड़ीसा के लोग भी हमारे छत्तीसगढ़ भाषा बोलते हैं। तो मतलब उड़ीसा के, मतलब जो बॉर्डर रथे छत्तीसगढ़ उड़ीसा के बॉर्डर, तो आमने सामने गांव के मन छत्तीसगढ़ी भाषा बोलथे, है कि नहीं? हाँ। और हमन तो काय कथे, नान नान चिया ले, मतलब गोठियाव सीखेन तब ले छत्तीसगढ़ी ही गोठियाथन, ओड़िया तो नहीं गोठियान हमन ह। और छत्तीसगढ़ में घलो ओड़िया गोठियाथे, हमन काफी झन ला देखे हन, हमर सगा पहुना मन घलो हावे, तो ओमन ह छत्तीसगढ़ में ओड़िया भाषा बात करथे, है कि नहीं? हाँ। और हमन तो छत्तीसगढ़ी ही बात करथन, बहुत अच्छा लगथे। और ओड़िसा भाषा भी अच्छा लगथे, लेकिन ओला ज्यादा नहीं बोलन हमन ह, है कि नहीं? काबर नहीं जानन ज्यादा और हमन। नहीं जानन ना, केंता करबो, काना करबो, ये मन तो बिल्कुल नहीं जाने संगवारी हो ओड़िया भाषा। और दूसरे कमेंट की तरफ बढ़थन संगवारी हो। बाबूलाल साहू ह कमेंट करे संगवारी हो, छोटे बर सूटर ले दे बाई। तो मैं बाई नहीं हूँ भाई, भाई हरों मैं हा। बाई नहीं हूँ मैं हा। है कि नहीं? तो हमार छोटे बा, मतलब सूटर हावे संगवारी हो, ओकर बर लेके काय करहूँ? अभी तो गर्मी दिन आ गे ने, अभी तो सूटर उटर मतलब पहनत नहीं है ना हमन, है कि नहीं? हाँ। मतलब रात रात उन पहनथन ना, मतलब ठंडा लागथे तो, नहीं तो सूटर तो अभी देख सकत हो पहने नहीं हन। और दूसरे कमेंट की तरफ बढ़थन संगवारी हो, एकर नाम नहीं लिखा है संगवारी हो, मतलब का का लिखा है आप मन स्क्रीन में देख लो। और ये लिखे है, दोनों झन बात करथे कि नहीं? तो संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हों, एमन ह बात नहीं करे, बस इशारा इशारा में यही करथे एमन ह। गोठियाथो नहीं, बता दो। हाँ। है। तो गोठियाथे संगवारी हो, ऐसे बात नहीं है। ब्लॉग में देख लो आप मन ह। और का कहते हैं, दूसरे कमेंट की तरफ बढ़थन संगवारी हो। नरेश खड़िया मतलब कमेंट करे संगवारी हो, आप मन के के झन लइका हे? के झन लइका हे बताओ? चार झन। चार झन? हाँ। और के झन नोनी, के झन बाबू? बता जल्दी। तीन झन नोनी और एक झन बाबू। तो चार झन लइका हवे संगवारी हो, और तीन झन नोनी और एक झन बाबू। और दूसरे कमेंट के तरफ बढ़थन संगवारी हो। आरके स्टूडियो हा मतलब कमेंट करे संगवारी हो, हमला एक डौकी नहीं मिलत हे, कहाँ ले दू झन पागे, तिही बने मजा मारत हस। तो सबकर जिंदगी में एक झन डौकी रथेच, है कि नहीं? हाँ। और दू झन तो नहीं रहा, लेकिन और का कहते हैं, तिही बने मजा मारत हस कहाथे ना। तो ऐसे बात नहीं है संगवारी हो, दो झन डौकी राखों मैं हा, तो मैं ही जानत हूँ कैसे करके राखों, कैसे, मतलब हवन तो, है कि नहीं? हाँ। ता आप मन ला भी मतलब जरूर एक झन डौकी मिलही, है कि नहीं? हाँ। सबकर जिंदगी में एक झन डौकी रथे संगवारी हो। तो संगवारी हो, मतलब अतनी अकन हमन ह कमेंट पिक करके रखे रहेन संगवारी हो, और कमेंट तो मतलब अतना कन आ रहिस तो पूछो मत, है कि नहीं? हाँ। और हमन सोचे नहीं रहेन कि अतना कन मतलब कमेंट आ जाही हमर वीडियो में कहिके, और मतलब अतनी अकन ला लिख के रखे रहेन, और कुछ पूछना है तो मतलब कमेंट कर दो, और ओकर दिन फिर बनाबो क्यू&ए ब्लॉग, और मतलब आप मन के जवाब ला देबो हमन हा, है कि नहीं? हाँ। और आज के क्यू&ए ब्लॉग कैसे लगिस कमेंट करके बताहू जरूर, और लाइक करहू और चैनल ला सब्सक्राइब करहू, और को कौन there M करो, और जल्दी से जल्दी सब्सक्राइबर मतलब बढ़ा दो दनाक ले, है कि नहीं? हाँ। और लाइक करहू और सब्सक्राइब करहू। नेक्स्ट ब्लॉग मिलबो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।